ओम श्री गुरुभ्यो नमः हरि ओम गणानान्त्वा गणपतिं हवामहे कविं ओम गणानान्त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतः न शृण्वन्नोतिभिः सीदसादनं श्रीमहागणाधिपतये नमः। ओम शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। उत्तिष्ठन्तो भूतपिशाचाः एते भूमिभारकाः एतेषामविरोधेन ब्रह्मकर्म समारभे। ओम उद्दीप्यस्य जातवेदोपघ्नं निरृतिं मम पशोगश्च मह्यमावह जीवनं च दिशो दिशा दीपाराधनं कृत्वा। ओम आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु राक्षसां कुरु घण्टारवं तत्र देवताह्वानलाञ्छनम् इति घण्टानादं कृत्वा उत्तिष्ठन्तो भूतपिशाचाः एते भूमिभारकाः एतेषामविरोधेन ब्रह्मकर्म समारभे। दैवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः। ओं भूः ओं भुवः ओं सुवः ओं महः ओं जनः ओं तपः ओं सत्यम् ओम आपो ज्योतिरसामृतं ब्रह्मा भूर्भुवस्सुवरों शुभाभ्यां शुभे शोभने मुहूर्ते आद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्थे श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतः खण्डे मेरोः दक्षिणदिग्भागे श्रीशैलस्य नैऋत्यदिग्भागे कृष्णाकावेर्योः मध्यप्रदेशे समस्तदेवता ब्राह्मणां हरिहरसन्निधौ अस्मिन् वर्तमानेन व्यवहारिकचान्द्रमानेन प्रभवादिषष्ट्याः संवत्सराणां मध्ये स्वस्ति श्री विश्वावसुनाम संवत्सरे दक्षिणायने हेमन्तर्तो मार्गशीर्षमासे शुक्लपक्षे षष्ट्यां शुभतिथौ वासरः वासरस्थो सौम्यवासरयुक्तायां शुभनक्षत्रा शुभयोगा शुभकर्ण एवं गुणविशेषणविशिष्टायाम् अस्यां शुभतिथौ यजमानस्य उपात्त समस्त दुरितक्षयद्वारा श्री परमेश्वर प्रीत्यर्थं कुटुकाल गोत्रोद्भवस्य स्वाति नक्षत्रे तुलारासौ जातस्य ऋत्विक् नामधेयस्य यजमानस्य क्षेमस्थैर्य धैर्यवीर्य विजयभयायुषः आरोग्य ऐश्वर्याणाम् अभिवृद्ध्यर्थं धर्मार्थ काम्यमोक्ष चतुर्विध फलपुरुषार्थसिद्ध्यर्थं सत्सन्तान सकलसौभाग्यशोफलप्राप्त्यर्थं विशेषतः कार्तीकमासे उमामहेश्वर अभितकुचलांबाल समेत श्री अरुणाचलेश्वर स्वामी परिपूर्ण अनुग्रह कटाक्ष सिद्ध्यर्थम अभितकुचलांबाल समेत श्री अरुणाचलेश्वर स्वामी प्रसादेन यजमानस्य शरीरे वज्रवत् आरोग्य दृढ़गात्रता सिद्ध्यर्थम ज्ञाता ज्ञातादि समस्त व्याधिपीड निवारणार्थम क्षिप्रमेव आरोग्य दृढ़गात्रता सिद्ध्यर्थम उमामहेश्वर स्वामी देवता प्रीत्यर्थम महन्यासपूर्वक एकवार रुद्र अभिषेक अर्चना षोडशोपचार पूजांच करिष्ये। यजमानस्य सर्वाभीष्ट सिद्ध्यर्थं सर्वारिष्ट शान्त्यर्थं मनोवांछा फलसिद्ध्यर्थं यावच्छक्ति पूजांच करिष्ये। आदौ निर्विघ्नेन परिसमाप्त्यर्थं महागणपति प्रार्थनाख्यं कर्म करिष्ये। ओम गणानान्त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतः न शृण्वन् नोतिभिस्सीदसादनं श्रीमहागणाधिपतये नमः। ओं प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवतीं धीनामवित्रियवतो श्रीमहासरस्वत्यै नमः। श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्। अथात्मानकं शिवात्मानकं श्रीरुद्ररूपं ध्यायेत् शुद्धस्फटिकसङ्कासं त्रिनेत्रं पञ्चवक्त्रकं गंगाधरं दशभुजं सर्वाभरणभूषितं नीलग्रीवं शशाङ्काङ्कं नागयज्ञोपवीतिनं व्याघ्रचर्मोत्तरीयञ्च वरेण्यमभयप्रदं कमण्डलवक्षसूत्राणां धारिणं शूलपानिनं ज्वलन्तं पिङ्गलजटाशिखामुद्योतधारिणं वृषस्कन्धसमारूढं उमादेहार्धधारिणम् अमृतेनाप्लुतं शान्तं दिव्यभोगसमन्वितं दिग्देवतासमायुक्तं सुरासुरनमस्कृतं नित्यञ्च शाश्वतं शुद्धं ध्रुवमक्षरमव्ययं सर्वव्यापिनमीशानं रुद्रं वै विश्वरूपिणम् एवं द्व्यात्वादिजसम्य ततो यजनमारभेत्। अथातो रुद्रा स्नाना अर्चना अभिषेक विधिं व्याख्यास्यामः। आदित एव तीर्थे स्नात्वा उदेतस्य प्रयतो ब्रह्मचारी शुक्लवासा देवाभिमुखस्थित्वा आत्मनि देवता स्थापयेत्। ओम प्रजनने ब्रह्मातिष्ठयो पादयोर्विष्णुस्तिष्ठतो हस्तयोर्हरस्तिष्ठतो बाह्वोरिन्द्रस्तिष्ठतो
जठरे अग्निस्तिष्ठतो हृदय शिवस्तिष्ठतो कंठे वसवस्तिष्ठन्तो वक्त्रे सरस्वती तिष्ठतो नासिकयोर्वायुस्तिष्ठतो नयनयोश्चन्द्रादित्यो तिष्ठेतां कर्णयोरश्विनौ तिष्ठेतां शिरसि ललाटे रुद्रास्तिष्ठन्तो मूर्ध्यादित्यास्तिष्ठन्तो शिरसि महादेवस्तिष्ठतो शिखायां वामदेवस्तिष्ठतो पृष्ठे पिनाकी तिष्ठतो पुरतः शूली तिष्ठतो पार्श्वयोः शिवाशङ्करौ तिष्ठेतां सर्वतो वायुस्तिष्ठतो ततो बहिः सर्वतो अग्निज्वाला परिवृतस्तिष्ठन्तो सर्वेष्वङ्गेषु सर्वा देवता यथास्थानं तिष्ठन्तो यजमानं रक्षन्तो यजमानं सह कुटुम्बं रक्षन्तो ओम अग्निर्मे वाचिश्रितः वाक् हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि वायुर्मे प्राणे श्रितः प्राणो हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि सूर्यो मे चक्षुषि श्रितः चक्षुर्हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि चन्द्रमा मे मनसि श्रितः मनो हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि दिशो मे श्रोत्रे श्रिताः श्रोत्रगुं हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि आपो मे रथसि श्रिताः रेतो हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि पृथिवी मे शरीरे श्रिता शरीरगं हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि ओषधि वनस्पतयो मे लोमनुश्रिताः लोमानि हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि इन्द्रो मे बले श्रितः बलगुं हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि पर्जन्यो मे मूर्ध्नि श्रितः मूर्धा हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि ईशानो मे मन्यौ श्रितः मन्युर्हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि आत्मा आत्मनि श्रितः आत्मा हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि आत्मा आत्मनि श्रितः आत्मा हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि पुनर्म आत्मा पुनरायुरागात् पुनराकुतः पुनरागूतमागात् ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ओम गौरीर्मिमाय सलिलानि तक्षद्येकपदी द्विपदी सा चतुष्पदी अष्टापदी नवपदी बभूवुषि सहस्राक्षरा परमेव्यो मन् कद्रुद्राय प्रचेतसे मीढुष्टमाय तव्यसे वोचे मशन्तमगुं हृदे अस्मिन् लिंगे अस्मिन् विग्रहे अभितकुचलाम्बाल समेत श्री अरुणाचलेश्वर स्वामिने नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि अतः स्नानम् ओम अस्य श्रीरुद्राध्याय प्रश्नमहामन्त्रस्य अघोर ऋषिः त्रिष्टुप् छन्दः संकर्षणमूर्तिस्वरूपो योऽसावादित्यः परमपुरुषः स एष रुद्रो देवता नमः शिवायेति बीजं शिवतारायेति शक्तिः महादेवायेति कीलकं श्री सांब सदाशिव प्रसाद सिद्ध्यर्थे अभिषेके विनियोगः ओम अग्निहोत्रात्मने अंगुष्ठाभ्यां नमः दर्शपूर्णमासात्मने तर्जनेभ्यां नमः चातुर्मास्यात्मने अनामिकाभ्यां नमः निरूढपशुबन्धात्मने कनिष्ठिकाभ्यां नमः ज्योतिष्ठोमात्मने करतलकरपृष्ठाभ्यां नमः अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः दर्शपूर्णमासात्मने सरसे स्वाहा चातुर्मास्यात्मने शिखायै वषट् निरूढपशुबन्धात्मने कवचायुहं ज्योतिष्ठोमात्मने नेत्रत्रयाय वषट् सर्वकृत्वात्मने हस्त्राय पट् भूर्भुवस्सुरोमिति दिग्बन्धः ध्यानम् आपातारणभस्थलान्तभुवन ब्रह्माण्डमा विस्फुरत् ज्योतिस्फाटिकलङ्गमौलिविलसत्पूर्णेन्दुवान्तावृतैः अस्तोकाप्लुतमेकमीशमनिशं रुद्रानुवाकान् जपन् ध्याये दीप्सितसिद्धये द्रुपदं विप्रो विषिञ्चेच्छिवं ब्रह्माण्डव्याप्तदेहाः भसितहिमरुचा भासमाना भुजङ्गैः कंठे कालाः कपर्दाः शशिकलाश्चण्डकोदण्डहस्ताः त्रक्षारुद्राक्षमाला सुरतोपवशाम्भवा मूर्तिभेदाः रुद्रासि रुद्रसूक्तप्रकटितविभवाः नः प्रयच्छन्तु सौख्यं शञ्च मे मयश्च मे प्रियञ्च मेऽनुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे
भद्रंच मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणंच मे यंता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वंच मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रंच मे सूश्च मे प्रसूश्च मे सीरंच मे लयश्च मरुतंच मे अमृतं च मे यक्ष्मंच मे नामयश्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वंच मे नमित्रंच मे भयंच मे सुगंच मे सैरंच मे सूषा च मे सुदिनंच मे ओम शांति शांति शांति। ओं नमो भगवते रुद्राय ओं नमस्ते रुद्रमंजवभूतो तैषवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुतते नमः या तैषस्यवतमा शिवं बभूवते धनुः शिवासरव्या या तवतया नो रुद्रमृडया या ते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तनुभाषन्तवया गिरिशन्ता विचाकशीः यामिषुङ्गिरिसन्तहस्तेऽभिवर्ष्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहि गुंसीः पुरुषं जगते शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छावदामसि यथा नः सर्वमिज्जगदयक्ष्मगुं सुमना असते अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिषके अहेगुश्च सर्वान् जम्भयन् सर्वाश्च यातु धान्यः असौ यस्ताम्रो अरुण उत बभ्रुस्सु मङ्गलः ये चेमागुं रुद्र अभितो दिक्षु श्रिता सहस्रसो वैशागुं हेड ईमहे असव्यो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोप अदृशन्नदृशन्नुदहार्यः उतैनं विश्वाभूतानि सदृष्टा मृडयातिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुषे अथो ये अस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोरार्त्नियोर्ज्यां याश्च ते हस्तैषवः पराता भगवो वप अवतत्यधनुस्त्वगुं सहस्राक्षसते शुधे निशीर्य सल्यानां मुखा शिवो नः सुमना भवां विज्यन्धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवागुम् उताम् अनेशन्नस्येषव आभुरस्य निषङ्गतिः या ते हेतुर्मेडुष्टमहस्ते बभूव ते धनुः तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुजा नमस्ते अस्त्वायुधाय नातताय दृष्टवे उभाभ्यामुतते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनो हेतरस्मान् वृणक्त विश्वतः अथो यैषुधिस्तवारे अस्मन्निधे हितं शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशाञ्च पतये नमो नमो वृक्षेभ्यः हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्पिञ्जराय त्विषीमते पथीनां पतये नमो नमो बब्लुषाय निव्याधिनेन्नानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेत्ये जगतां पतये नमो नमो रुद्राय तताविने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमो रोहिताय स्तपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्कृतायौषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय कृन्दयते पत्नीनां पतये नमो नमः कृष्णवीताय धावते सत्वरां पतये नमः नमः सहमानाय निव्याधिन व्याधिनीनां पतये नमो नमः क्रतुभाय निषङ्गिणे स्तेनानां पतये नमो नमो निषङ्गिणैषुधिमते तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमः सृगाविभ्यो जिगागुं सद्भ्यो पुष्टदां पतये नमो नमः सिमभ्यो नक्तञ्चरद्भ्य प्रकृन्तानां पतये नमो नमः उष्णीचिने गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नमो इषुमध्यो धन्वाभिभ्यश्च वो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च वो नमो नमः आयच्छद्भ्यो विसृजद्भ्यश्च वो नमो नमोऽस्यद्भ्यो विद्यद्भ्यश्च वो नमो नमः आसीनेभ्यश्च यानेभ्यश्च वो नमो नमः स्वपद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमस्तिष्ठद्भ्यो दावद्भ्यश्च वो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमः अश्वेभ्यो अश्वपतिभ्यश्च वो नमः नमः व्याधिनीभ्यो विविध्यन्तेभ्यश्च वो नमो नमः उगणाभ्यस्त्रगुं हतेभ्यश्च वो नमो नमो गृत्सेभ्यो गृत्सपतिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो
विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महद्भ्यः क्षुल्लकेभ्यश्च वो नमो नमो रतिभ्यो रतेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यश्च वो नमो नमः क्षत्रुभ्यः संग्रहीतृभ्यश्च वो नमो नमस्तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः ईशुकृभ्यो दन्वकृभ्यश्च वो नमो नमः मृगैभ्यः स्वनिभ्यश्च वो नमो नमः स्वाभ्यश्वपतिभ्यश्च वो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च क्षितिकण्ठाय च नमः कपर्दिने च व्युप्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशाय च शिपिविष्टाय च नमो मीढष्टवाय च शुमते च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो बृहते च वर्षीयसे च नमो वृद्धाय च संवृद्धने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः आशवे च जिराय च नमः शीघ्र्याय च शीभ्याय च नमः ऊर्व्याय च वस्वन्याय च नमः स्रोतस्याय च द्वीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमः मध्यमाय च अपगल्भाय च नमो जगन्याय च बुद्धियाय च नमः सोऽभ्याय च प्रतिसर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमो उर्वर्याय च खल्याय च नमः श्लोक्याय च अवसान्याय च नमो वन्याय च कक्षाय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आशुषेणाय च सुरथाय च नमः शूराय च पभिन्दते च नमो वर्मिणे च वरोथिने च नमो बिल्बिने च कवचिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दुद्दुभ्याय च हनन्याय च नमो दुष्टवे च प्रमृषाय च नमो दूताय च प्रहिताय च नमो निषङ्गिणे च शुधिमते च नमस्तीक्ष्णे च वेचायुधिने च नमः स्वायुधाय च सुधन्वने च नमः श्रुत्याय च पथ्याय च नमः काट्याय च नीप्याय च नमः सूद्याय च सरस्याय च नमो वाद्याय च नमो नाद्याय च वैशन्ताय च नमः कूप्याय च वट्याय च नमो वर्ष्याय च वर्ष्याय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमः इन्द्रियाय च तप्याय च नमो वात्याय च रेश्म्याय च नमो वास्तव्याय च वास्तुपाय च हर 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 नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः शङ्गाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे वधाय च दूरे वधाय च नमो हन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमस्तीर्थ्याय च कूल्याय च नमः पार्याय च वार्याय च नमः प्रतरणाय च उत्तरणाय च नमः आतार्याय च लाद्याय च नमः शष्प्याय च फेन्याय च नमः सिकत्याय च प्रवाह्याय च नमः इरण्याय च प्रपथ्याय च नमः किगुंशिलाय च क्षयनाय च नमः कपर्दिने च पुलस्तये च नमो गोष्ठ्याय च गृह्याय च नमस्तल्भ्याय च गेह्याय च नमः काट्याय च गह्परेष्ठाय च नमो हृदयाय च निवेश्याय च नमः पागुंसव्याय च रजस्याय च नमः शुष्क्याय च हरिद्याय च नमो लोप्याय च लप्याय च नमः ऊर्व्याय च सूर्म्याय च नमः पन्याय च पन्नसद्याय च नमो पगुरमाणाय च विघ्नते च नमः आखिदते च प्रखिदते च नमः बह्किरिकेभ्यो देवानागुंहृदयेभ्यो नमः विक्षीणकेभ्यो नमः विचिन्वत्केभ्यो नमः आनिर्हतेभ्यो नमः आमीवत्केभ्यः द्रापे अन्धसस्पते दरिद्रन्नीललोहिता येषां पुरुषाणाम् येषां पशूनां माभेर्मा रोमो येषां किञ्चन ममते याते रुद्रशिवा तनो शिवा विश्वाह भेषजी शिवा रुद्रस्य भेषजी तया नो मृडजीवसे इमागुं रुद्राय तवसे कपर्दिने क्षयद्वीराय प्रभरामहे मतिं यथा न शमसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टन् ग्रामे अस्मिन्ननातुरं मृडानो रुद्रोतनो मयस्कुधिक्षयद्वीराय नमसा विधेमते यच्छञ्चयोश्च मनुरायजे पिता तदस्याम तव रुद्रप्रणीतौ मानो महान्तमुतमानो अर्भकं मानौक्षन्तमुतमानवुक्षितं मानो वदीः पितरं मोत मातरं प्रिया मानस्तनुवो रुद्ररीरिषः मानस्तोके तनये मान आयुषि मानो गोषि मानो अश्वेषु रीरिषः वीरान्मानो रुद्रभामितो वदीर्हविष्पन्तो नमसा विधेमते आरात्ते गोघ्नमुतपूरुषग्ने क्षयद्वीराय सुम्नमस्मेते अस्तो रक्षाचनो अजिजदेव ब्रोह्यदा च न शर्म यच्छद्विबर्हा आहा
स्तुहि श्रुतङ्गर्तसदञ्जुवानं मृगन्न भीममुपहत्नमग्रं मृडाचरित्रे रुद्रस्तवान अन्यन्ते अस्मन्निव पन्तु सेनाः परिणो रुद्रस्य हेतुर्वृणक्तपरित्वेषस्य दुर्मतिरघायोः अवस्थिरा मघवद्भ्यस्तनुष्वमीध्वस्तोकायतनयाय मृडया मीढुष्टमशिवतमशिवानः सुमना भव परमे वृक्ष आयुधन्निधाय कृत्यं वसान आचर पिनाकब्धिप्रदागहि विकिरितविलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रगं हेतयोन्यमस्सन्निव पन्तु ताः सहस्राणि सहस्रदा बाहुवोस्तव हेतयः तासामीशानो भगवः पराचीनामुखाकृधि सहस्राणि सहस्रशो ये रुद्रा अधिभूम्या तेषाकुं सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि अस्मिन्महत्यर्णवेऽन्तरिक्षे भवाधीं नीलग्रीवाश्चितिकण्ठाः शर्वा अधः क्षमाचराः नीलग्रीवाश्चितिकण्ठा देवगुं रुद्रा उपश्रिताः ये वृक्षेषु सस्मिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानामधिपतयो विशिखासः कपर्तिनः ये अन्येषु विविध्यन्ति पात्रेषु पतो जनान् ये पथां प्रतिरक्षय ऐलभृदायव्युदः ये तीर्थानि प्रचरन्ति शुकावन्तो निषङ्गिणः य एतावन्तश्च भूयागुंसश्च दिशो रुद्रावितस्थिरे तेषागुं सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि लवा रुद्रेभ्यो ये पृथिव्या येऽन्तरिक्षे ये दिव्येषामन्नं वात वर्षमिषवस्तेभ्यो दश प्राचेर्दश दक्षिणा दश प्रदेचेर्दशोधि चेद्वचोर्ध्वास्तेभ्यो नमस्तेन मृडयन्तु तेयं विष्णोयश्च न द्वेष्टितं भोजम्भे ददामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् यो रुद्रो अग्नव्यो अप्सु यवोषधीषु यो रुद्रो विश्वाभुवनान् विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु एते सहस्रमयितं पाशा मृत्योमर्त्याय हन्तवे तान् यज्ञस्य मायया सर्वानवयजामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि प्राणानां ग्रन्थिरसि रुद्रोमाविशान्तकः तेनान्नेन आप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि सदाशिवो अग्ना विष्णो सजोषसे मा वर्धन्तु वाङ्गिरः द्युम्नैर्वाजेभिरागतं वाजश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसितिश्च मे धीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुवश्च मे प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्तं च आधीतं च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रञ्च मे दक्षश्च मे बलं च मवोजश्च मे सहश्च म आयुश्च मे जरा च म आत्मा च मे तनुश्च मे शर्म च मे वर्म च मे ज्ञानि च मे स्थानि च मे परोगुंसि च मे शरीराणि च मे जैष्ठ्यं च आधिपत्यं च मे मन्युश्च मे भामश्च मे मश्च मे भश्च मे जयमा च मे महिमा च मे वरिमा च मे प्रतिमा च मे वर्ष्म्या च मे द्रागुया च मे वृद्धं च मे वृद्धिश्च मे सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्च मे धरं च मे वसश्च मे तिथिश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे जनिष्यमानं च मे सूक्तं च मे सुकृतं च मे वित्तं च मे वेद्यं च मे भूतं च मे भविष्यच्च मे सुगं च मे सुपतं च मरुद्धं च मरुद्धिश्च मे क्लुप्तं च मे क्लुप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे संच मे मयश्च मे प्रियंच मे नुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रंच मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणंच मे यन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वंच मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रंच मे सूच्च मे प्रसूच्च मे सीरंच मे लयश्च मरुतंच मे मृतं च मे यक्ष्मंच मे नामयश्च मे दीर्घायुत्वंच मे नमित्रंच मे भयंच मे सुगंच मे शयनंच मे सूषा च मे सुदिनंच मे ऊर्च मे सुनृता च मे पयश्च मे रसश्च मे घृतंच मे मधुच मे सग्धिश्च मे सपीतिश्च मे कृषिश्च मे वृष्टिश्च मे जैत्रं च मे औद्भिद्यंच मे रयिश्च मे रायश्च मे पुष्टंच मे पुष्टिश्च मे विभुच मे प्रभुच मे बहुच मे भूयश्च मे पूर्णंच मे पूर्णतरंच मे क्षितिश्च मे कूयवाश्च मे अन्नंच मे क्षुश्च मे व्रीहयश्च मे यवाश्च मे माशाश्च मे तिलाश्च मे मुद्गाश्च मे खल्वाश्च मे गोधूमाश्च मे मसुराश्च मे प्रियंगवश्च मे नवश्च मे श्यामाकाश्च मे नीवाराश्च मे अश्मा च मे मृत्तिका च मे गिरयश्च मे पर्वताश्च मे शिखताश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यंच मे
यश्च मे शीसञ्च मे त्रवश्च मे श्यामञ्च मे लोहञ्च मे अग्निश्च मे विरुधश्च मवोषधयश्च मे कृष्टपच्यञ्च मे ग्राम्याश्च मे पशव आरण्याश्च यज्ञेन कल्पन्ताम् वित्तञ्च मे वित्तिश्च मे भूतञ्च मे भूतिश्च मे वसुच मे वसतिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मे अर्थश्च मे येमश्च मे इतिश्च मे गतिश्च मे अग्निश्च मे इन्द्रश्च मे सोमश्च मे इन्द्रश्च मे सविता च मे इन्द्रश्च मे सरस्वती च मे इन्द्रश्च मे पूषा च मे इन्द्रश्च मे बृहस्पतिश्च मे इन्द्रश्च मे मित्रश्च मे इन्द्रश्च मे वरुणश्च मे इन्द्रश्च मे त्वष्टा च मे इन्द्रश्च मे धाता च मे इन्द्रश्च मे विष्णुश्च मे इन्द्रश्च मे अश्विनौ च मे इन्द्रश्च मे अश्विनौ च मे इन्द्रश्च मे त्वष्टा च मे इन्द्रश्च मे धाता च मे इन्द्रश्च मे पृथिवी च मे इन्द्रश्च मे अंतरिक्षं च मे इन्द्रश्च मे द्यौश्च मे इन्द्रश्च मे दिशश्च मे इन्द्रश्च मे मूर्धा च मे इन्द्रश्च मे प्रजापतिश्च मे इन्द्रश्च मे अगुंसुश्च मे रश्मिश्च मे दाभ्यश्च मे अधिपतिश्च मे उपागुंसुश्च मे अन्तर्यामश्च मे ऐन्द्रवायवश्च मे मैत्रा वरुणश्च मे अश्विनश्च मे प्रतिप्रस्थानश्च मे मन्ती च मे आग्रहिणश्च मे वैश्वदेवश्च मे वैश्वानरश्च मे ऋतुग्रहाश्च मे तिग्राह्याश्च मे इन्द्राग्निश्च मे वैश्वदेवश्च मे मरुत्वतीयाश्च मे माहेन्द्रश्च मे आदित्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पौष्णश्च मे पात्नीवतश्च मे हार्यो जनश्च मे इध्मश्च मे बर्हिश्च मे भेदिश्च मे दिष्टियाश्च मे सुतश्च मे ग्रावानश्च मे स्वरवश्च मे उपरवाश्च मे धिशवने च मे द्रोणकलशश्च मे वायव्यान् च मे पूतपुरुश्च मे आधवनीयश्च मे आग्नेयेन्द्रञ्च मे हविर्दानञ्च मे गृहाश्च मे सतश्च मे पुरोडाशाश्च मे भृतश्च मे स्वगाकारश्च मे अग्निश्च मे घर्मश्च मे अर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे अपानश्च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्तं च मे आधीतं च मे द्यौश्च मे दिशश्च मे मूर्धा च मे वत्स्यन्त्यायनश्च मे गर्भाश्च मे वत्साश्च मे त्रविश्च मे त्रवी च मे दित्यवाच्च मे दित्यौहि च मे पञ्चाविश्च मे पञ्चावी च मे त्रिवत्सश्च मे त्रिवत्सा च मे तुर्यवाच्च मे तुर्यौहि च मुक्षा च मे वचा च मे ऋषभश्च मे धेनुश्च मे आयुर्यज्ञेन कल्पतां प्राणो यज्ञेन कल्पतां पानो यज्ञेन कल्पतां व्यानो यज्ञेन कल्पतां चक्षुर्यज्ञेन कल्पता गुश्रोत्रं यज्ञेन कल्पतां मनो यज्ञेन कल्पतां वाग् यज्ञेन कल्पतामात्मा यज्ञेन कल्पतां यज्ञो यज्ञेन कल्पताम् एका च मे तिस्रश्च मे पञ्च च मे सप्त च मे नव च मे एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे नवदश च मे एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च मे एकत्रिंशच्च मे त्रयस्त्रिंशश्च मे अष्टौ च मे द्वादश मे षोडश मे विंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंशश्च मे षट्त्रिंशश्च मे चतुश्चत्वारिंशश्च मे अष्टाचत्वारिंशश्च मे वाजश्च प्रसवश्च पितश्च कृतश्च सुवश्च मूर्धयश्चायनश्चान्त्यश्च भौवनश्च भुवनश्चाधिपतिश्च इडादेवहोर्मनुर्यज्ञनिर्बृहस्पतिरुक्था मदानि सुमित्वे देवासूक्तवाच पृथिवीमातर्मामाहिगुंसेर्मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुमतीं देवेभ्यो वाचमुद्यासुगुं शुश्रूषेण्यां मनुष्येभ्यस्तम् देवा अवन्तु शोभायै पितरोऽनुमोदन्तु ओम शांति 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 सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकर्णाय नमो बलविकर्णाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो ॐ जातवेदसे सुनवावसोपमराति यतो निदहाति वेदः सनः परिषदति दुर्गाणि विश्वानावेव सिन्धुं दुरितात्यग्निः तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषु दुष्टा दुर्गां देवीगुं शरणमहं प्रपद्ये सुतरसि तरसे नमः अग्ने त्वं पारयानव्यो अस्मान् स्वस्तिभिरति दुर्गाणि विश्वा पूश्च पृथ्वी बहुलान बुर्वी भवातोकायतनया यशय्योः
विश्वानिनो दुर्गः जातवेदस्सिन्धुर्ननावादुरितादिवर्षे अग्ने अत्रिवन्मनसा गृणानो अस्माकं बोध्यविता तनूनां पृतनाजितगुं सहमानमुग्रमग्निगुं हवेम परमात् सधस्तात् स नः परिषदति दुर्गानि विश्वाक्षामद्देवो अतिदुरितात्यग्निः प्रत्नोषिकमीढ्यो अध्वरेषु सनाच्च होता नव्यच्च सत्सि स्वाञ्चाग्ने तनुवं पिप्रयस्वास्मभ्यञ्च सौभगमायजस्व गोभिर्जुष्टमयिजो निषिक्तं तवेन्द्रविष्णोरनुसञ्चरेम नाकस्य पृष्ठमपि संवसानो वैष्णवीं लोकैहमादयन्तां कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात्। अभित कुचलांबाल समेत श्री अरुणाचलेश्वर स्वामिने नमः। स्नानं समर्पयामि, स्नानानन्तरमाचमनीयं समर्पयामि, वस्त्रं समर्पयामि, उपवस्त्रं समर्पयामि, यज्ञोपवीतं समर्पयामि, दिव्यपरिमलश्रीगन्धान् धारयामि, गन्धस्योपरि अलङ्करणार्थं हरिद्राचूर्णकुङ्कुमं समर्पयामि, आभरणं समर्पयामि, पुष्पमालिकां समर्पयामि, अथ पुष्पैः पूजयामि। अस्य यजमानस्य स्वाति नक्षत्रे तुला गोत्रोद्भवस्य स्वाति नक्षत्रे तुलारासो जातस्य ऋत्विक् नामधेयस्य यजमानस्य शरीरे वज्रवत् आरोग्य दृढगात्रता सिद्ध्यर्थं समस्त व्याधिपीड निवारणार्थं अभित कुचलांबाल समेत अरुणाचलेश्वर स्वामी परिपूर्ण अनुग्रह कटाक्ष सिद्ध्यर्थं अभित कुचलांबाल समेत श्री अरुणाचलेश्वर स्वामी देवता प्रीत्यर्थम अष्टोत्तर नाम शतनाम पूजांच करिष्ये। त्रिनेत्रंच त्रियायुधम त्रिजन्म पाप संहारम एकबिल्वं शिवार्पणम। ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम वामदेवाय नमः, ओम विरूपाक्षाय नमः, ओम कपर्दिने नमः, ओम नीललोहिताय नमः, ओम शंकराय नमः, ओम शूलपाणिने नमः, ओम खड्वांगिने नमः, ओम विष्णुवल्लभाय नमः, ओम सिपिविष्टाय नमः, अंबिकानाथाय नमः, ओम श्रीकंठाय नमः, ओम भक्तवत्सलाय नमः, ओम भवाय नमः, ओम शर्वाय नमः, ओम त्रिलोकेशाय नमः, ओम चितिकंठाय नमः, ओम शिवाप्रियाय नमः, ओम उग्राय नमः, ओम कपालिने नमः, ओम कामारये नमः, ओम अंधकासुरसूदनाय नमः, ओम गंगाधराय नमः, ओम ललाटाक्षाय नमः, ओम कालकालाय नमः, ओम कृपानिधये नमः, ओम भीमाय नमः, ओम परशुहस्ताय नमः, ओम मृगपाणये नमः, जटाधराय नमः, ओम कैलासवासिने नमः, ओम कवचिने नमः, ओम कठोराय नमः, ओम त्रिपुरांतकाय नमः, ओम वृषांकाय नमः, ओम वृषभारूढ़ाय नमः, ओम भस्मोद्धूलित विग्रहाय नमः, ओम सामप्रियाय नमः, ओम स्वरमयाय नमः, ओम त्रयीमूर्तये नमः, ओम अनीश्वराय नमः, ओम सर्वज्ञाय नमः, ओम परमात्मने नमः, ओम सोमसूर्याग्निलोचनाय नमः, ओम हविषे नमः, ओम यज्ञमयाय नमः, ओम सोमाय नमः, ओम पंचवक्त्राय नमः, ओम सदाशिवाय नमः, ओम विश्वेश्वराय नमः, ओम वीरभद्राय नमः, ओम गणनाथाय नमः, प्रजापतये नमः, ओम हिरण्यरेतसे नमः, ओम दुर्धर्षाय नमः, ओम गिरीशाय नमः, ओम गिरीशाय नमः, ओम अनंगाय नमः, ओम अनघाय नमः, ओम भुजंगभूषणाय नमः, ओम भर्गाय नमः, ओम गिरिधन्वने नमः, ओम गिरिप्रियाय नमः, ओम कृत्तिवाससे नमः, ओम पुरारातये नमः, ओम भगवते नमः, ओम प्रमथाधिपाय नमः, ओम मृत्युंजयाय नमः, ओम सूक्ष्मतनवे नमः, ओम जगद्व्यापिने नमः, ओम जगद्गुरवे नमः, ओम व्योमकेशाय नमः, ओम महासेनजनकाय नमः, ओम चारुविक्रमाय नमः, ओम रुद्राय नमः, ओम भूतपतये नमः, स्थानवे नमः, ओम महिर्बुद्ध्याय नमः, ओम दिगंबराय नमः, ओम अष्टमूर्तये नमः, ओम अनेकात्मने नमः, ओम सात्विकाय नमः, ओम शुद्धविग्रहाय नमः, ओम शाश्वताय नमः, ओम खंडपरशवे नमः, ओम अजाय नमः, ओम पाशविमोचकाय नमः, ओम मृडाय नमः, ओम पशुपतये नमः, ओम देवाय नमः, ओम महादेवाय नमः, ओम अव्ययाय नमः, ओम हरये नमः, ओम पूषदन्तभिदे नमः,
ಓಂ ಅವ್ಯಗ್ರಾಯ ನಮಃ ಓಂ ದಕ್ಷಾಧ್ವರಹರಾಯ ನಮಃ ಓಂ ಹರಾಯ ನಮಃ ಓಂ ಭಗನೇತ್ರಭಿದೆ ನಮಃ ಓಂ ಅವ್ಯಕ್ತಾಯ ನಮಃ ಓಂ ಸಹಸ್ರಾಕ್ಷಾಯ ನಮಃ ಓಂ ಸಹಸ್ರಪದೇ ನಮಃ ಓಂ ಅಪವರ್ಗಪ್ರದಾಯ ನಮಃ ಓಂ ಅನಂತಾಯ ನಮಃ ಓಂ ತಾರಕಾಯ ನಮಃ ಓಂ ಪರಮೇಶ್ವರಾಯ ನಮಃ ಓಂ ಭವಾಯ ದೇವಾಯ ನಮಃ ಓಂ ಶರ್ವಾಯ ದೇವಾಯ ನಮಃ ಈಶಾನಾಯ ದೇವಾಯ ನಮಃ ಓಂ ಪಶುಪತೆ ದೇವಾಯ ನಮಃ ಓಂ ರುದ್ರಾಯ ದೇವಾಯ ನಮಃ ಓಂ ಉಗ್ರಾಯ ದೇವಾಯ ನಮಃ ಓಂ ಭೀಮಾಯ ದೇವಾಯ ನಮಃ ಓಂ ಮಹತೆ ದೇವಾಯ ನಮಃ ಓಂ ಭವಸ್ಯ ದೇವಸ್ಯ ಪತ್ನಿ ನಮಃ ಓಂ ಸರ್ವಸ್ಯ ದೇವಸ್ಯ ಪತ್ನಿ ನಮಃ ಓಂ ಈಶಾನಸ್ಯ ದೇವಸ್ಯ ಪತ್ನಿ ನಮಃ ಓಂ ಪಶುಪತೇರ್ದೇವಸ್ಯ ಪತ್ನಿ ನಮಃ ಓಂ ರುದ್ರಸ್ಯ ದೇವಸ್ಯ ಪತ್ನಿ ನಮಃ ಓಂ ಉಗ್ರಸ್ಯ ದೇವಸ್ಯ ಪತ್ನಿ ನಮಃ ಓಂ ಭೀಮಸ್ಯ ದೇವಸ್ಯ ಪತ್ನಿ ನಮಃ ಓಂ ಮಹತೋರ್ದೇವಸ್ಯ ಪತ್ನಿ ನಮಃ ಅಭಿತಕುಚಲಾಂಬಾಲ್ ಸಮೇತ ಶ್ರೀ ಅರುಣಾಚಲೇಶ್ವರ ಸ್ವಾಮಿನೇ ನಮಃ ನಾನಾ ವಿಧ ಪರಿಮಳ ಪತ್ರ ಪುಷ್ಪಾಕ್ಷತಾನ್ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. दशांगं गुग्गुलोपेतं सुगंधं सुमनोहरं आग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम् अभितकुशलाम्बाल समेत अरुणाचलेश्वर स्वामिने नमः. धूपमाग्रापयामि. ओं साज्यं त्रिवर्ति संयुक्तं बन्धिना योजितं मया गृहाणमङ्गलं दीपं त्रैलोक्यतिमिरापहं साक्षात् दीपं सन्दर्शयामि. धूपदीपानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि. नैवेद्यं गायत्र्या प्रोक्ष्य भूर्भुवस्सुवः देवसवितः प्रसुवा सत्यं स्वार्तेन परिषिञ्चामि. अमृतमस्तु अमृतोपस्तरणमति स्वाहा. ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा. यथाभागं नैवेद्यं कदलीफलं सकलफलानि एतत्सर्वम् अमृतं निवेदयामि. नैवेद्यानन्तरम् आचमनीयं समर्पयामि. ताम्बूलं समर्पयामि. पात्रं मधो पूर्णं ददाति मुदव्योसानीति एकदा ब्रह्मण उपहरति एकथैव यजमान आयुस्तेजो ददाति. अभितकुशलाम्बाल समेत अरुणाचलेश्वर स्वामिने नमः. नीराजनं सन्दर्शयामि. पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति. चन्द्रमा वा अपां पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति. य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति. अग्निर्वा आयतनवान् भवति. योऽग्निरायतनं वेद आयतनवान् भवति. आयतनवान् भवति. एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति. अपामायतनवान् भवति. यो वायोरायतनं वेद आयतनवान् भवति. आयतनवान् भवति. एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति. नवामायतनम् आयतनवान् भवति. यमुष्यपद आयतनं वेद आयतनवान् भवति. आयतनवान् भवति. एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति. अपामायतनो आयतनवान् भवति. यच्चन्द्रमस आयतनं वेद आयतनवान् भवति. आयतनवान् भवति. यच्चन्द्रमस वेद वेद योऽप्सनागन् आयतनवान् भवति. आयतनवान् भवति. यो नक्षत्राणाम् आयतनं वेद आयतनवान् भवति. आयतनवान् भवति. योपामायतनं वेद आयतनवान् भवति. अपामायतनो आयतनवान् भवति. यः पर्जन्यस्य आयतनं वेद आयतनवान् भवति.
पर्जन्यस्यायतनम् आयतनवान् भवते एवं वेद योत्तनावेदनं वेद आयतनवान् भवते अपामायतनो आयतनवान् भवते यः संवत्सरस्यायतनं वेद आयतनवान् भवते ओ वै संवत्सरस्यायतनम् आयतनवान् भवते एवं वेद योत्सप्तनाभं प्रतिष्ठितां वेद प्रत्येवति ओम ब्रह्मा ओम दस्वाजुगो प्रसज्ञ सागिने नवो वयं वै श्रवणाय गुर्मगे श्रमेका मांका मगामा यमज्ञं कामेश्वरो वै श्रवणो ददातो श्रवणाय महाराजाय ओम दद्ब्रह्मा ओम दद्वायुगो ओम ददात्मा ओम दत्सत्यम अंदच्छरति भूतेषु गाया विश्वमूर्तिषु त्वं यज्ञं वषट्कारस्त्वम् इन्द्रस्त्वं विष्णुस्त्वं ब्रह्मस्त्वं प्रजापतिगे त्वं ददाप आपो ज्योतिरसो अमृतं ब्रह्म ब्रह्मभूर्भ ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोऽधिपति अस्तु सदा शिवो नगर्मनान प्रजघातने न त्यागे नेगे अमृतत्वमानुषुको परेण नागं लिखितं गुहाया विप्राजते धत्येतयो विशन्ति वेदान्त विज्ञानुजनिश्चिदात्ता चन्या च योगा तत्येतयत् शुद्धतत्त्वाः ते ब्रह्मलोके परान्तकाले परामृगात् परिमुच्यन्ते सर्वे दग्रं विभावं परमेश्वभूतं यत्पुण्डरीकं पुरमस्तु सग्गिस्तं दग्रापि दग्रं गहनं विशोगा तस्मिन् यदन्त सतुपादितव्यं यो वेदासोत्तर प्रोक्तो वेदान्तेद प्रतिष्ठितः तस्य प्रगतिनिश्चय परश्वरः वेदोत्तरमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि समस्तो जन्मान्तकृतानि च दानि दानि विनश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे पापकर्माणां पापात्मा पापसम्भव प्रकृष्टपापनाशाय अभीष्टफलसिद्धये प्रदक्षिणं करोमि त्वा प्रसीद परमेश्वर अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष महामहेश्वर स्वस्तिराम्बाल समेत अरुणाचलेश्वर स्वामिने नमः प्रदक्षिण नमस्कारान् समर्पयामि स्वस्तिभ्याद्य परिपालयन्तां न्यायेन मही शाखा गोब्राह्मण भवतु वेदान्त नित्यं लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु लोकाः समस्ताः सुखिनो यजमानस्य आरोग्य विषये आरोग्य दृढगात्रता सिद्धिरस्ति महान्तोनि गृह्णन्तु दास्तु यजमानस्य अतिशीघ्रमेव मनस्संकल्पित प्रसाद सिद्धिद्वाराः उमामहेश्वर स्वामी देवता प्रसादेन यजमानस्य मनस्संकल्पित सिद्धिद्वारा सर्वाभीष्टसिद्धिरस्ति महान्तोनि गृह्णन्तु दास्तु यजमानस्य गृहे नित्यमङ्गलपरम्परा अवाप्तिरस्ति महान्तोनि गृह्णन्तु दास्तु जनाः सुखिनो भवन्तु दास्तु सर्वमङ्गलानि सन्तु दास्तु ओम शान्ति शान्ति शान्तिः हरिः ओम हर हर नमः पार्वती पदगे हर हर महादेव।